खान। हाँ चाप सिंह। के कहवै था भाई? तू कहता है कि तेरी घरवाली पतिव्रता औरत है। हाँ है। हिंदुओं में कब से पतिव्रता औरत होने लगी? तू के जाणे? मैं जानता हूँ। तन्ने नहीं बेरा कित्ते का भी। तुझे ये नहीं पता? हाँ। कि मैंने सात ब्याह कर राखे हैं। तन्ने सात ब्याह कर रखे? और सातन में छह तो हिंदू की लड़की हैं। इस बात का खामियाजा तो भरना पड़ेगा, रुक जा। शेर खान, मुझे पता है तू मेरे से ईर्ष्या जलन करता है। मैं नहीं करता तुझसे जलन। मेरी सोमवती पतिव्रता औरत है, अगर मैं नहीं गया, ओहो, तो बेचारी वो गलत में सती हो जाएगी। तू मुझे मत रोक। अरे तेरे भूल लाग रही है। के? तेरे भूल न्यू लाग रही है, तू अपनी घरवाली ने पतिव्रता समझता है। है? पतिव्रता ना, वो तो गिरी हुई औरत है। ए शेर खान, अपनी जबान को लगाम दे ले। अगर एक शब्द भी तूने और निकाला तो तेरी गर्दन नीचे पड़ी मिलेगी। ओहो, हाँ। मार देगा? हाँ। मैं भी मार दूंगा तुझे। शेर खान, होश में आ जा। और सुन। हाँ। जितनी गिरी हुई तेरी औरत है, पूरी दुनिया में कोई नहीं और। हरामजादे, तू पिटेगा, मैं भूल जाऊंगा कि तू राजा का साला है। होश में आ जा। और सुन, तू तो अपनी घरवाली की कहता है, पूरे हिंदू समाज को कहता हूँ। शेर खान, जब कुत्ते की मौत आती है तो गांव की तरफ भागता है। और न के भाई कौन कहे हिंदू के घर में और हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर का, ना तो कर दूंगा इभी लड़ाई। मुंह के राख लगाम शेर का, ना तो कर दूंगा इभी लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। अरे मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा इभी लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खान, हो जा इभी लड़ाई। आज तेरे सारे घमंड को चूर चूर कर दूंगा। ये रागनी नहीं है, ये इतिहास है, हमारा इतिहास, सच्ची कहानी है, ऐसा हुआ था। थोड़ी देर के लिए मैं चाहता हूं हाथ जोड़ के आपसे, आप राजा बन के, अकबर बन के और भगवान के बराबर तुल्य बन के फैसला करना कि कौन से की बात में ज्यादा दम है। जिसकी दम लागे उसके लिए ताली बजा के आप केवल बता देना। शेर खान। हाँ। क्या कहना चाहता है? तू कहता है कि तेरी घरवाली पतिव्रता है। हाँ, है। तेरे तो इतिहासों में भी कोई पतिव्रता नहीं रही। बताना जरा। गिनवाता हूँ, सुन। बता। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। और रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सीता माता पे उंगली उठाई है, दे दूं जवाब? भाई रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सुन ले। हाँ। जब हुई परीक्षा, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। जब हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। और पिंगला आली बात तने, उस पिंगला आली बात तने, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला? हाँ। वा चौराहे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदजात लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी, वा बदजात लुगाई। तू पिटेगा, बता रहा हूं तुमने। वो तो टाइम बताएगा। ताली बजा के लाल सिंह जी का मान सम्मान कर दो। सारी दुनिया जानती है, जब माता सीता ने अग्नि परीक्षा दी, अग्नि के में न्यू लिकड़गी पार, एक बाल भी कोन्या जला। ये होता है सत। अच्छा। और पिंगला, हाँ। तेरी समझ में नहीं आओगी बात। गुरु गोरखनाथ की योग माया थी सज्जनों, पिंगला चरित्रहीन नहीं थी, केवल राजा भर्तरी का मोह तोड़ने के लिए सब गुरु गोरखनाथ का किया धरा था। और बाद में भर्तरी एक संत बने। आपके अलवर जिले में जाके देखना कितना बड़ा धाम है, यहाँ के समाधि ली। बोलिए भर्तरी महाराज की। बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। बिल्कुल है। तुझे नहीं पता बेवकूफ आदमी, तुझसे बड़ा धर्म, तुझसे बड़ा मजहब हम मुसलमानों का है। वाह। हम मुसलमान के ऊपर टिक रहे हो तुम हिंदू। अच्छा। हाँ। ये 100 रुपए राम जी लाल जी जाजरवाल देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। अरे पागल आदमी, किसके ऊपर टिक रहे हैं? म्हारे ऊपर। सज्जनों, इतिहास उठा के देख लेना, सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था। टुकड़ खोर रोटी खा लो यहाँ रह के, थारी इनके ऊपर टिक रह गई है। ये तो हमारी गलती रह गई अगर हमने भाईचारा बन के तुमसे हाथ मिला लिया और तुमने गुलामी करने का, गुलाम करने का सोच लिया। ऐसा नहीं है। जिस दिन हिंदू जाग जाएगा, उस दिन पूरा देश जाग जाएगा और उस दिन पत्ता साफ हो भी जाएगा। सुन मेरी बात। हाँ। हाँ। बहुत अच्छे भाई। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो। हेलो। हाँ। हम उस पत्थर में भगवान को देखते, महसूस करते हैं। अरे, पत्थर में भगवान नहीं होता। पत्थर कहाँ से आता है? पहाड़ से। अच्छा। पहाड़ कहाँ है? इस प्रकृति में। और प्रकृति तो भगवान है। तू बता। ईंट में भी भगवान है। कण कण में मौजूद है, वो नजर आता नहीं। अच्छा। योग साधना के बिना वो किसी को पाता नहीं। उपदेश मत सुना, मेरी बात सुन। फिर मैं कहूंगा तन्ने बुरी लागेगी। तू कह ले, तेरी छूट है आज। भाई, इजाजत है, मैं भी कह सकता हूँ क्या? ठीक है तो। मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। और तम हाँ। ये रुक्के दे दे, रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जान के। ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जान के। तम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तम खंबे में, हाँ। जब हज यात्रा पे जाते हो, मक्का मदीना। तम खंबे में बाटे मारो, मक्के में तान तान के। खंबे में बाटे मारो, मक्के में तान तान के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। ये जीवों की, ये जीवों की हत्या करते। आहा। म्हारा हिंदू भाई नॉनवेज खाओगा तो झटके का खाओगा, झटके का। मुर्गे ने पता नहीं चलता कद में मर गया। अरे ये एक ब्लेड सा मार के छोड़ दे, तड़पा तड़प, इतने जुल्म करते हो। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। जीवों की हत्या करते, पल्ले से थारी बुराई। ऊपर क्यों आवे है? अब हम और राजेंद्र जी ने 100 रुपए दिए, धन्यवाद। दिलीप खाखिल जी, खाखिल साहब का भी धन्यवाद। आइए गुरु जी। हमारा गुलाम होकर, हमारे रिश्तेदार का गुलाम होकर, नौकर होकर हाँ। हमारे मजहब की बेइज्जती करता है। ना, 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 बेइज्जती मन्ने नहीं करी, शुरुआत मन्ने नहीं करी। मैं तो ये कहता हूं, ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, असली बुरा तो वो बुरा जिसका ईमान बुरा, ईमान बुरा। तेरा ईमान बुरा है। बता मैं और तू बुरा, तेरी लुगाई बेकारी और तू बेकारा। साले के लग गया ना एक रैपटा, हग देगा यहीं। सुन। हाँ। के औकात है तुम हिंदुओं की? तुम इसे इसे भुंडे भुंडे काम करो हो। थारी लुगाई न्यू कह दे जी, मेरे सर में दर्द है, मेरा सर दबा दो, मेरे पैर में दर्द है, मेरे पैर भींच दो, मेरे सूट पे प्रेस कर दो, इसे भुंडे भुंडे काम करो थम। अरे म्हारली लुगाई जो है, वो अपना घर छोड़ के, माँ बाप भाई छोड़ के म्हारे घर में आवे है। जीवन साथी से बड़ा कोई दोस्त नहीं होता। अगर उसके पैर में दर्द है, सर में दर्द है, अगर हमने प्रेस कर भी दी, के गलत काम कर दिया? अच्छा। हाँ। लुगाई के गुलाम हो तुम। 100 रुपए पहले, 500 अब। रामजी लाल जी जाजरवाल देते, तालियां बजा के मान सम्मान करो। हे माता बहनों, आपकी तरफ को इशारा करके ये मुझे हराना चाहता है। आपकी तरफ से जवाब दे दूं तो ताली बजा के तो समर्थन करोगी? बोल, क्या कहना चाहता है? तुम करो गुलामी बीरां की, तुम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई लक्ष्मी रूप बीर का होती, अरे कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से। जो कुंवारी है वो मुंह खोल सकती है। अरे म्हारी तो कुंवारी भी बुरखे में रहवे, नखून भी नहीं देख सकता। काले बुरखे में? बिल्कुल। इब जेठ की गर्मी आओगी जब भी काले बुरखे में? बिल्कुल काले बुरखे में। हे भगवान, जेल कर राखी तुमने तो फिर उनकी बेचारियां की। मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। अरे थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। अरे नहीं हंसणी भाटे खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी भाटे खावे, मत ना कर बुराई। 100 रुपए महेंद्र जी खाती साहब देते हैं। महेंद्र जी खाती जी का बहुत बहुत धन्यवाद। अरे शेर खान, तू एक बात बता। हाँ। कदे तो तू न्यू कहे धर्म पे आजा, मजहब पे आजा। कदे तू न्यू कहे के म्हारे इतिहास खराब है। अच्छा। कदे तू न्यू कहे के हम तो अपनी लुगाई की गुलामी करे हैं। हाँ। अरे बात चल रही है मेरी और मेरी पतिव्रता औरत सोमवती की। तेरी और तेरी घरवाली की। हाँ। इब उसी मेन मुद्दे पे आऊंगा। उस बात पे आ। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है। 100%। और मेरी नजरां में वा दो पैसे की भी लुगाई नहीं। तू है कौन? मैं इस देश का सेनापति हूँ। और मैं कौन हूँ? तू भी सेनापति है। तेरा मेरा ओहदा एक है। बिल्कुल। लेकिन मेरा बड्डा है। क्यों बड्डा है तेरा? मेरा बड़ा ओहदा इसलिए है। किस लिए? कि मैं अपने दम पे हाँ। सेनापति हूँ। तन्ने तो आठ आठ बहान ब्याह राखी है, दो चार म्हारे ब्याह दे, हम भी बना देंगे तन्ने। मैं तो 10 ब्याहूंगा, तू बता तू के लेवे? म्हारी ओड़ तो तू 25 ब्याह ले, हमने के है, पर तू मेरी गैल क्यों लाग रहा है? इब सच्ची बात कहने जा रहा हूँ। बता सच्ची। संभाल। हाँ, संभालूंगा। बोल। तेरे घर में ना, तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे हाँ। अल्फाज लिकाड़े, ना त मुंह ने तेरे फोड़ दूंगा। पूरे मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, सुन भाई, तू हारे या मैं हारूं, हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? शर्त लगाता हूं, अगर मैं तेरी घरवाली को पतिव्रता साबित नहीं कर पाया तो ये शेर खान फांसी चढ़ जाएगा। क्या कहना चाहता है? तेरी घरवाली पतिव्रता नहीं है, मैं दावे से कह सकता हूं। अगर मैं ये साबित नहीं कर पाया तो ये शेर खान पठान फांसी पर लटक जाएगा। आ ली मौत, आजा, आजा। हाँ, आ लिया। बोल, के कह रहा था, गा के बता। तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा। लगा लूं शर्त? एक, दो, तीन। लगा, शर्त लगा। है शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। फिर शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल, गुरु करमपाल, रागनी अच्छी लगे तो गुरुजी के लिए ताली बजा दो एक बार। गुरु करमपाल कह सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कह सबके बस की ना करनी हो कविताई। भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई।